सुणे के, चाय बणा ले, मैं और माँ साथे बैठने चाय पियो। बेटा, थू कियो जणे आज सा रो घूंटियो मने पीवा ने मिली, बाकी थारी बींदणी है तो मारो रत्ती भर कहणो नी माने, कोई काम बड़ा दूं कई कोनी करे। अरे कई कहूँ, नी अनमें कोई बात करा रो ढंग है, नी कोई काम करा रा माय कोई ढंग है, ने नी कोई बोला रा लखण है, इनमें तो कोई कोनी। आ तो सपा ने गिया वितोड़ी है। अरे बेटा, घर एड़ो राखे, गधा भड़के एड़ो तो घर राखे। कटी कई बिखड़ियो रे न कटी कई रेवे ने, मैं तो हुआवीस कोनी। पर माँ, घर तो साफ सुथरो दिखे, सब कुछ व्यवस्थित पड़िया है। हाँ, तो पड़िया इस वही व्यवस्थित। थारी माँ हबीड़ा लेवे, मैं करूँ हूँ। इन भाव तो भलो ये नी, अटे तो उकड़ियो वे। अने तो कोई मतलब ही कोनी। मैं झाड़ू काढूं, पोछा फेरूं, धोवा धावे मैं करूं। अरे बारे बेना माथे थर थर भरिया है नी, यूं कोई के गोडा गोडा जितो नी कसरो पो जमे, बाकी यूं नी के पो बोरू बेनो, वो ही बेनो मैं बोरू, नतको बेनो मैं बोरू। थन विश्वास नी वे तो थू संपा काकी ने जान पूछ, नत मैं बोरती नंगे आऊं इन्होंने। बाकी नी, थारी बींदणी कदी कोनी बोरे, घर रा काम कोई कोनी, यूं नी के कदी गुदड़ा धो दो, के कदी कोई काम कर लो, के खेता रा तो दूर री बात, घर री कई कोनी करे। हैंग दिन फोन रो ठीकड़ो लावे, ने थू आवे बेटा, ने आ जावे रसोई में, ने काम करा लाग जाए, दिखो ना, हाँ, मैं काम करूँ, बाकी कई कोनी काम करे, हैंग काम मैं करूँ। हे माँ, तू हाची कह रही है? आ कोई काम कोनी करे, थारे कनो सारा काम करावे, जण कई मतलब एड़ी लुगाई रो? रुक तू। ना, ना बेटा, अबार कई के हऊ मर्दो ही धणी लुगाया में लड़ाई घाली, पछे मनको में वेरे मने भूंडी करी। बेटा, तू तो कई मत कहीजे, मैं तो कोई है कि मन में घणो भरियोड़ो है तो, जको कालजा में बोझ घणो है तो, जब मैं कियो कि मारा छोरा ने कह दूं तो थोड़ो जीव हड़को पोवे वे। इनो कियो बेटा, मैं तो ने लड़ाणो कोनी चाहूँ। ना, ना, तू बींदणी ने कई मत कहीजे, नी तो कई आ हऊ मन लड़ाई, ने पछे वा मने नी जित्ती भूंडी बोल। बेटा, तू रह जब तक तीस वा शांत रेवे, बाकी तो आ तो खूंखार शेर नी वाजू करे है, दिन बसड़ बसड़ करे, ने इत्ती भूंडी बोले मने, कई कहूँ बेटा तने। कोई? हाँ बेटा, तू तो पाछो कोई मती कहीजे। कई कहूँ मैं तो, मार तो करम फूट गया, एड़ी बींदणी पाने पड़ गई। अरे माँ, देखा ने गया जण तो तू घणो ही कियो कि घणी चोखी है ने संस्कारी है ने घणी फूटरी बोले है ने आवाज कोयल जैड़ी है ने, पछे अबे तू कोई कह रही हूँ? अरे बेटा, उन टाइम ही चोखी लागी, मने कोई ठा हती एड़ी निवड़ी। अरे, इन वच्चे तो थाने परणावती कोनी, कई करूँ? बेटा, तू घर में नी रह के जण तो मन रोटी बनान कोन देवे, रोटी मैं हाथे बनान खाऊं। आ तो सुबह शाम तू दिखे के जण घर रा काम करती दिखे, बाकी है घर रा काम नोके ने आ पलंग में जाए ने पड़ जावे, ने पछे मैं नी गोडो दुखे ने कमर दुखे तो ही बैठी ने ऊभी ने कणी रेमो खाऊं ने कणी काम करूं ने होरो दोरो घर रा काम निवोड़ूं, कई कहूँ बेटा, मैं तो अबे थाकी। ए जी हाँ सा म्हारी रुणक झुणक पायल बाजे सा, बाईसा रा बीरा कीकर आऊं सा। अरे बस चाय बणी रे, मैं लेने आ रही थी, थे आ गया। हाँ, थोड़ो टाइम लाग गयो, कोई वो हाक साफ कर रही थी जो मैं के साफ करने पछी बनाऊं। लो चालो थे बैठो, मैं आऊं री लेने आऊं। अरे इतरी हिम्मत! मारी गलती काई है जो थे मन थप्पड़ मारी? तू मारी माँ री भूंडियो करे, हैं? मारी माँ, मने जन्म देवा वाली माँ है, मारी वास्ते मारी माँ है, सब कुछ है, और तू मारे माँ रे बारे में बोले, मैं बर्दाश्त कोनी कर सकूं। और तू हैंग दिन पड़ी रेवे और मारी बूढ़ी माँ कनो घर रा काम करावे। ना, घर रा काम, सारा काम तो मैं करूं, और मैं सासू जी री कंती भूंडियो कोनी कीधी। मैं भूंडिया करूं, वो कुण कियो थाने? मारी माँ, और मारी माँ सब कुछ बता दियो थारे बारे में कि तू सिर्फ पड़ी रेवे और थारी माँ उन बहनों मारी माँ री भूंडिया करे। सासू जी झूठ बोले रिया, मैं कदी भूंडिया कोनी कीधी। बारे चाल। अबे, तू कियो, तू मारी माँ री भूंडियो करे? मैं कोनी भूंडियो कोनी कीधी, सासू जी झूठ बोले रिया। बेटा, 1 मिनट में मने झूठ मारी माँ झूठ कोनी बोल सके, तू झूठ बोले री है। मैं साची कहूँ री हूँ, मैं कोई झूठ नी बोलू री हूँ। मैं सारो घर रो काम करूँ और सासू जी जो बोले मैं वो सब कुछ करूँ री हूँ। सासू जी थे क्यों मने टोकाओ रिया? क्यों झूठ बोलो रिया? अरे मैं तो थाने मारी माँ ज्यूं राखूं, पछे थे क्यों करो रिया यूं? फगड़ा रे फगड़ा करे जको आवड़ा नितारना आवे अने खाली। हाँ। सुन ले, थने अने घर में रहणो है नी, तो जो मारी माँ कहे नी, वियो ज करना पड़ीला। और मारे माँ रे खिलाफ एक भी शब्द बोलियो, तो पछे नी, अन घर ती निकल जीजे। मैं थने खुद ने छोड़ने आऊं, थारे माँ बापों कने नी चीजे मारे एड़ी लुगाई। बेटा, इण आगे तो मैं गला ऊंधी धापी, मैं तो कदी जान अने छोड़ने आ जाती, बाकी मिनकों में अपोरो ही भूंडो लागी, बीनणी जाई पीर तो अपोरो ही भूंडो लागी, जणे अने वेटू री मैं, बाकी आ तो कोई लखणों री कोनी। सासू जी, एक बार तो बता दो, कई कमी रह गई थी? अरे, मैं तो थाणी हैंग बात मानू, पछे थे यूं क्यों करो रिया? क्यों झूठ बोलो रिया? देख बेटा, झूठली केवे, आ मने झूठली केवे री है। तू चुपचाप हुणे रियो, थारी माँ ने झूठली केवे। अरे तू बता, थारी माँ थने हाच बोलनो हिकायो, थारी माँ आज दिन तक कदी झूठ कोनी बोलियो, पूरी जिंदगी में कोनी बोलियो। हाँ माँ, मन ध्यान है तू झूठ कोनी बोले, आ झूठली है। थारी माँ झूठ नी बोले री है, तू झूठली है। अरे थारो तो पूरो खानदान झूठलो है। थे मारे खानदान तक जाओ रे। अरे मारो खानदान कई बिगाड़ दियो, थाने बेटी दे दी, हैं? अरे वो थोड़ो आटो वत्तो हो गयो, मारे घरे मेहमान आयोड़ा बैठा है, थोड़ो बींदणी आटो पघाल नी, मारे हांज रा पीसा दे तो मैं थने दे दूं। अरे कई हो गयो, थाणे घर में कई बातचीत चाल री थी, बींदणी रे कई हो गयो, बींदणी क्यों रोवे? अरे कई कहूँ काकी सा, कई काम री कोनी आ। अरे मैं तो लुगाई लई ने खोटी वियो। मारी माँ कनो है घर रा काम करावे, मारी माँ रो रत्ती भर रो कहणो कोनी करे और मारी माँ ने ही झूठली केवे। कई कोनी चंपा, मारे घर री बात है, तू थाणे घरे जा। आटो मारे आज बत्तो ही है। और ओ थे कोई केवो रिया गोपाल जी कि थाणी लुगाई घर रा काम कोनी करे? अरे दूजी लुगाई तो बारे बैठी चबूतरा माथे बातां करती दिखे, बल्कि आ तो मने कदी बारे ही कोनी दिखे। हैंग दिन घर रा काम करती दिखे, कदी बेरना बोरती तो कदी मेड़ी बोरती तो कदी घर रा झाटका झूटका करती, कदी टाबरियों रो करती तो कदी रलका हुकावती। हैंग दिन काम ही काम करती रेवे। मैं तो घरे कदी कई लेवा ना आऊं, कोई चीज देवा ना आऊं, तो भी देखूं तो सारे दिन काम ही करे आ तो। भाभी सा, थे तो खुद ही कहता, मारे तो घणी चोखी बींदणी है, घर रा हैंग काम ही कर दे, मारे तो कहणा ही करे, मने तो गरमा गरम फलका जिमाड़े। अरे वो तो घर री बात ढाका वास्ते कहणा ही पड़े। बाकी बींदणी में कोई लखण कोनी, कहूँ री हूँ मैं तो अबे। पर बात तो बात ढाको, पर थाणी बींदणी ने काम करता तो मां खुद ही देखो आगती पाकती, खिड़की अठी खुली रेवे, बेरना मातू ही देखो, आवता जावता ही देखो, काम तो घणो ही करे। अने अठे मनकां रे घर री पंचायत करर कुण कियो? तू थारे घर जाइन काम कर, थारे मेहमान आयोड़ा बैठा, जा वाट जोवे थारी। तो भाई मैं तो देखी जेड़ी बात कहूँ हूँ। जा, थारे घरे जा, पंचायत मत कर अठे। माँ, चंपा काकी कई कह रिया था? वाह बेटा, अबे थने मिनकों री बातों माथे विश्वास है, अबे थने ही थारी माँ झूठली लागे री है। थे एक बार तो मारी बात सुन लो, मारी तो कोई गलती कोनी और थे मने थप्पड़ मार दियो। अरे मारी बात तो सुनो, मैं तो सारा काम करूँ, फिर मारी कई गलती होगी? सासू जी मारे माथे झूठा इल्जाम क्यों लगावी रिया? माँ, अबे तू हाची हाची बोल दे, तू सब कुछ जो बोलियो है वो सब झूठ है नी? चंपा काकी बालड़ा है, विनोर कोई लेणो देणो जको वे झूठ बोलीला, वे जो बोलिया वे सच ही बोलने गया भाई। हाँ, हाँ, अबे थने दूजा री बातां माथे विश्वास है, मारी बातां माथे कोनी। माँ, अबे मने शक हो रियो है और मने लागे रियो अबे पक्को कि तू झूठ बोले री है। माँ देख, साच ने कित्तो भी छुपा लो, एक दिन सामे आवे रे आवे, और जो साच है नी वो तो मैं सामे लान ही रहूं। पर अगर तू आज मने सच नी बतायो और मने कदी और ती ठा पड़ियो, तो पछे आज ती थारो मारो रिश्तो कट। ना, ना बेटा, यूं मत बोल, तू तो मारो बेटो है, माँ बेटा रा रिश्ता कदी कट हो जाए? बेटा, मने माफ कर दे, बींदणी सारा काम करे, मैं ही झूठ बोल री थी और बींदणी री थारे कने शिकायत कर री थी। मने लागो कटी बींदणी चोखी बणने थने मारती नी छीन लेवे, मारती दूर नी कर लेवे। इण वास्ते बींदणी रे खिलाफ थने भड़काऊं कदी कदी मैं। थान दोयों जितनी बार लड़ाई होवे, वा लड़ाई मैं ही करूँ। और मने लागतो कि अगर थे दोनों इतना प्यार थी रो तो थे कठी शहर में साथे अलग नी रेवा लाग जाओ, कठी अलग घर नी ले लो और मैं कठी अकेली नी हो जाऊं। इण वास्ते थाणो दोयों रो झगड़ो भी करूं और बींदणी री मैं भूंडिया भी करूं। अरे माँ, एक तो थने एड़ी चोखी बींदणी मिली और उण बींदणी री भूंडिया करे, तू ना जाणे कितनी बार मार कनूं इण माथे हाथ उठवाई दियो। अरे मने माफ कर दे, मने लागो कि मारी माँ हाच बोले री है और तू झूठ बोले, और मने मारी माँ जो सिखायो, मने लागो कि तू सच में एड़ी है, मारी माँ रो काम कोनी करे, माँ री सेवा कोनी करे और तू घर में एक दिन पड़ी रेवे, जिण वास्ते मैं थारे माथे कितनी बार हाथ उठायो। मने माफ कर दे, आज मारी माँ री सच्चाई मारे सामने आई है। अरे सासू जी तो जो बोलिया, वे बोलिया, पण थाने भी मारे माथे भरोसो कोनी तो। थे न जाणे कितनी बार मारे माथे हाथ उठाया, मारे पीयर वाला तक गया पा, मने कितनी खोटी करी सुणाई। मने माफ कर दे, मने लागतो कि मारी माँ बोले री है जो सही बोले री है, मने नी ठा तो कि मारी माँ इतनी झूठ बोले। ठीक है, मने कोई शिकायत नी है, कोई माफी मांगा री जरूरत नी है। वो सच है कि बीनणी हमेशा बीनणी बनने रह सके, बीनणी कदी घर रो हिस्सो कोनी रेवे। अरे कनी मन में शक वेवे, उणमें भी बीनणी री गलती। बीनणी बेटा ने दूर नी कर लेवे, बस वही शक मन में बिठाने बीनणी ने खोटी कर देवे। अरे बीनणी तो हर चीज में गलत है, बीनणी तो कितो ही कुछ कर ले, पर सासरा वाला कदी बीनणी ने सही कोनी केवे। रुक, मने सच में माफ कर दे, मने कई ठा कोनी तो। ठीक है, अगली बार कुछ भी बोला थी पहला सच रो पतो जरूर लगा दीजो। बीनणी, मने माफ कर दे। सासू जी, उणरी जरूरत कोनी है। अबे मने इतो बुरो भी कोनी लागे, क्योंकि अब मैं मान चुकी हूँ कि सासू रे वास्ते बीनणी बीनणी रे, कदी बेटी कोनी बन सके। और जब बीनणी बीनणी रे है तो सास तो बीनणी हाथे एड़ो व्यवहार करे ही है, इणमें कोई मोटी बात कोनी। चिंता मत करो, मने कोई बुरो कोनी लागो। देखे अम्मा, थारी गलती री वजह थी वा कितो बुरो मान गई है। देखो, घणी हारी सास मारे जैड़ी वेवे, जो बिना मतलब बेटा बहु ने लड़ावे, बस ओई होच ने कि कठी बेटो बीनणी रे बस में नी हो जावे और मने छोड़ने नी जावे। अरे, थोड़ो तो बीनणी ने बेटी बेजू राखो, तो बीनणी थांती दूर होवा ती पहला होची कि ना, ना, मारे सासू जी रे हाथे रहणो है। अगर थाणो बेटो खुद ही कह लई कि चल थाने अलग राखूं, तो भी वा कही, ना, ना, मने मारे सासू जी रे हाथे रहणो, मारे सासू जी री सेवा करनी। तो थोड़ो होच विचार राखो, ए एड़ा काम करिए कोनी बीनणी ने बेटा आपणा वेवे, कदी यूं नी वेवे कि बीनणी नी बेटा ने लेनी जाए पी। अण वास्ते बीनणी हूँ सही व्यवहार राखजो। वीडियो पसंद आयो है तो लाइक जरूर करजो, आगे ते आगे शेयर करनो बिल्कुल मत भूलजो। चैनल सब्सक्राइब करनो एकदम फ्री है, तो फटाफट कर दो। धन्यवाद।